देखो सा भाई सैण है, भाई जिने है, देख जो मारे 15 तारीख रो तो है बावजी रिश्तो ने स्थापना करनी, ने महादेव जी मंदिर पूरो रेगो है, जब है आप प्रसाद लेवने पधार दो, ने मैं आज देखो ना आया हूँ, हमारे रहवास तो दूर है, ने बावजी नदी में बैठा एकले, जो हमें मेळावो लाया हो पारत तो, अरे के भाई सैण कोई कमेंट करता के खोंडा महादेव जी बैठा, खोंडा महादेव जी बैठा, हमें पूरो मेळावो नवो लाया। पूरो लाया है। जय बोलो महादेव जी महाराज की। शिव ने शंकर रो मिंदर बनायो हदे भारी, वो बनायो हदे भारी। शिव शंकर रे नौ जारे असवारी। शिव शंकर रे नौ जारे असवारी। सिंह सडोहड़ मोन देवता सारा, ओ देवता सारा। तुम रिद्धि सिद्धि ले घर आओ गजानंद प्यारा। तुम रिद्धि सिद्धि ले घर आओ गजानंद प्यारा। हाँ, गजानंद जी रो मिंदर बनायो एक बारी, वो बनायो हदे भारी। गजानंद जी रे ओ नर रे असवारी। गजानंद जी रे ओ नर रे असवारी। सिंह सडोहड़ मोन देवता सारा, ओ देवता सारा। तुम रिद्धि सिद्धि ले घर आओ गजानंद प्यारा। तुम रिद्धि सिद्धि ले घर आओ गजानंद प्यारा। हमें भगवान माता नी भजन तो बहुत मोटो है, आज इतरो गाय नी पाओ मो, ने महादेव जी बैठे नी, जण मो भजन पासो गाओ। 15 तारीख रा बैठा ना हो, 16 तारीख प्रसाद लेवण आइजो। हाँ। 16 तारीख ने पधारजो, ते 15 तारीख ने पराओ।